बनारस घराने के लय हो बाकी हम मोतिहारी क्षेत्र में गावत हैं कि छोटे मोटे देवरा दुलरुआ सुतसी रहना है आधी आधी रतिया में खड़ा करेला बेला नवा बाकी ए भैया ए भौजी भैया बहरा गइल बड़े आज है देवरे जोरे बिना कथे के प्रसादी बांट दो तो देवरा के शिकायत अपना बोलमुआ से फोन करके कहतारी कैसे तनी लाइन में चल जाओ ए सोनू चाचा तनी लाइन में चलो काजल जी के भी ले जा हम अकेले बनी हमरा डांस तो ना आवे बाकी रौरा के देख के मन गदगद बा सही हां देवरा के शिकायत करो तारी दीपू बाबा की गावना करा के तुमको पहिला बहरवा ये गावना करा के तुमको पहिला बहरवा गावना करा के तुमको पहिला बहरवा ये पिया मांगता जवानी अधिया मांगता जवानी अधिया छोटा का देवरवा ये पिया मांगता जवानी अधिया छोटा का देवरवा ये पिया गवाना करा के तुमका पहिला बहरवा ये पिया रंजीत यादव जी गवाना करा के तुमका पहिला बहरवा ये पिया मांगता जवानी अधिया छोटा का देवरवा ये पिया मांगता जवानी अधिया छोटा का देवरवा ये पिया छोटा का देवरवा बड़का भैया ना हो जा तनी मनी देवर बाटी हो कबो कबो बिगड़ जाला ऐसे दुखाई के ना बाकी शिकायत पूरा कर सकत है रहे घूरी आइल घर में रहता वे किसके अब भाई हम सबसे दुलरुआ देवर हैं हम मजाक खुल के कर सकत है बाकी पर्दा में ही कोई दे तलाल हम गल मिस मिस के कोई दे तलाल हम कोई दे तलाल हम गल मिस मिस के दूसरा कहता रतिया में सुतरे जाता आई के बजरवा ये पिया रतिया में सुतरे जाता आई के बजरवा ये पिया रतिया में सुतरे जाता आई के बजरवा ये पिया मांगता जवानी अधिया